दोस्तों, बहुत पुराने टाइम की बात है भाई। अकाल पड़ गया एक राजा के राज में, कसूते आला, और जानवर हैं या इंसान है भाई, सभी भूखे तिसाए मरण लाग रहे थे। तो राजा ने एक ऋषिवर के बारे में बहुत सुन रखा था। वो कहा, भाई ऋषिवर ने बुला लो और ले कोई समाधान ढूंढना है, न्यू तो आदमी मरते कोन्या देखे जावे। तो क्या हुआ है भाई, वो ऋषिवर आवे है और आगा भाई राजा उसके पां पूछवे है, बोला है, ऋषिवर एक उपाय बताओ कि भैया जो इतना सूखा पड़ रहा है, अकाल पड़ रहा है, इसका समाधान क्या है? तो मेरी प्रजा खत्म हो जाएगी, राज खत्म हो जाएंगे, आदमी ना रहेंगे भाई, जीव जंतु ना रहेंगे, तो भाई के रहना है, के इस राज का के करूंगा भाई, सोना चांदी ये खाण ने दे है। तो ऋषिवर कहे है, राजा महाराज बात इसी है, आप एक काम करो, 100 बामणां ने इकट्ठे करके जमाओ और कथा करवा दो आप। तो ठीक है, पूजन चलेगा 7 दिन, 100 ब्राह्मणों को बैठाओ, वे मंत्रोच्चारण करेंगे, यज्ञ वगैरह करेंगे और अकाल की समस्या का स्थायी समाधान हो जाओगा। तो महाराज कह दे, भाई एक काम करो ऋषिवर, यो सारा काम का प्रबंध आपने ही करना पड़ेगा। उन्होंने ठीक है भाई, महाराज की आज्ञा लेकर चल पड़ा भाई। उन्होंने 100 ब्राह्मण इकट्ठे करने थे, तो सारी भाई उसने लाग लपेट करके मुश्किल ते 96 भाई ब्राह्मण इकट्ठे कर पाया, वो चार की कमी रह गई। फिर भाई ऋषिवर भी स्याणा आदमी था, वो सोचा राजा के कहने में बैठा है, 96 के 96 ने ले चल लेने। तो भाई यज्ञ शुरू हो गया, सारे काम हो गए, सभी मंत्रोच्चारण करण लगे। पहला दिन चला गया, राजा ने बढ़िया मतलब, हाँ भाई लाडू लूडू दे दिए, बढ़िया दक्षिणा दे दी। और जैसे ही वे घर की तरफ आ रहे थे, तो भाई रास्ते में जाट का घर पड़ा था और उस जाट की घरआली ने देख लिया, भाई ब्राह्मण गए हैं, अरे भाई इतना कुछ लिया है। और बोली, एक काम करो ऋषिवर, आप है ना यो म्हारा जो सब दिन पड़ा रहे यो खाली, ले जाओ थोड़ी दान दक्षिणा, यो भी लिया हुआ इसकी। बोला ठीक है, तड़के भेज दिए म्हारी गेला। वो चला गया भाई तड़के, और जैसे ही भाई सभी जो पंडित थे वे अपने अपने मंत्रों का उच्चारण करण लग गए। और जैसे ही मंत्रों का उच्चारण शुरू करा भाई, सारे तो मंत्र पढ़न लग रहे, और जो अपना जाट देवता था भाई एक कोण में बैठा दूर, और बस एक के बात कहने लग रहा, तो भाई भूंडी बन गई, या तो भूंडी बन गई। और भाई जब तक मंत्रोच्चारण रहा वो यही बात रिपीट करता रहा। सांझ ने वो एक काम होया भाई, राजा ने सब तक दक्षिणा दे दी, लाडू लूडू दे दिए, और आगे एक नाई देखा था, बोला, भाई यो बामणां गेला चला गया, तू क्यों नहीं जा सकता? वो जावे, बोला, ऋषिवर है, आप इसने लेगे, मैं क्यों छोड़ दिया, मन्ने भी ले चाल, मैं भी कंपनी दे दूंगा। ऋषिवर राजी हो, बोला, हाँ, तड़के तू भी चाल पड़िए। तड़के भाई वही काम है, बैठ गए भाई, 96 बामण हो गए और दो जने वो हो गए। भाई जाट राम तो वही करण लाग रहा काम, बोला, बहुत भूंडी बनी या तो। दूसरे उसके साइड में बैठा बैठा भाई नाई जब गेला कह दे, भाई जिसी तेरी गेला बनी उसी मेरी गेला बनी। और बाकी सब अपने मंत्रा में लाग रहे भाई। दान दक्षिणा का लाडू भाई, अच्छे मेवे मावे भाई महाराज ने अपने मंत्रियां तै कह करवा रखा था वो बंदोबस्त थे। तो उनका वो सारा ताम झाम देख के ना भाई, वो एक सुनार और देखा था वो सारे सिस्टम में। सुनार ने देखा, बोला, यार तुम इन बामणां गेला इकट्ठे हो रहे, थारा के सिस्टम है? बोला, कुछ ना, बढ़िया सेवा पाणी हो रहा है, एंडी पार्टी करा, हर भाई अपना आसान ना आ जाए हैं। बोले, यार कल मन्ने भी ले चलो। बोला, ऋषिवर ते कर ले बात। ऋषिवर ने बोला, हाँ भाई ठीक है, आ जाइए तू भी। वो भी ले लिया भाई इकट्ठा और ले गया उसने। वो ये बात बनता अपने मंत्रोच्चारण करण लाग रहे थे। और जो अपना जाट देवता था वो ये बोला, अपनी भूंडी बन गई। नाई बोला, बोला, जिसी तेरी गेला बनी उसी मेरी गेला बनी। सुनार था जो, सुनार कहण लग गया, न्यू के काम चल रहे है। तो जिसे जिसे आए भाई, वे सांझ ने वही प्रोग्राम भाई महाराज देखण लाग रहा था, कई दिन हो लिए, कोई बात कोन्या। वही दान दक्षिणा दे दी और बढ़िया मेवे मावे, खीर खार जो देनी थी उनका भाई, परिवार समेत राशन रूशन बांध दिया, लो भाई मौज करो, तम में काल का संकट समाप्त होना चाहिए बस। भाई चौथे दिन एक पड़ोसी और था भाई, उन्ने भी देख लिया वो, बोला, अच्छा काम होया भाई, तीन जने हो गए, तू क्यों पीछे रह गया? बोला, मैं भी हो लूंगा थारी गेले। बोला, हाँ भाई चाल, ठीक है। वो चारों जने चले गए। उनके जाए पच्छे भाई वो पंडित अपने मंत्रा में लाग गया भाई, जाट देवता बोले, या तो भूंडी बन गई। नाई बोला, बोला, भाई जिसी तेरी गेला बनी उसी मेरी गेला बनी। सुनार बोला, भाई इस न्यू के काम चल रहे है। और वो भाई पड़ोसी है, उसने के करा, वो बोला, भाई इतनी धका ली, थोड़ी और धका लो। आखिरी दिन हो गया भाई, आखिरी दिन सारा काम हुआ, चारों गए वे अपने मंत्र, बाकी ब्राह्मणां के भाई सारे मंत्र बढ़िया। ये फाइनल जब दान दक्षिणा देने का टाइम आया तो महाराज पूछा है, ऋषिवर, बाकी तो सारी समझ में आ गई मेरे, सब मंत्रोच्चारण बढ़िया करण लाग रहे थे, चार कुछ अलग अलग से कर रहे थे। यार मैं शुरू दिन ते देखण लाग रहा हूँ, एक एक करके बढ़ते भी चले गए, और इनके सारे के न्यारे न्यारे मंत्र है। यो एक कोण में बैठे, यो तो न्यू कह भूंडी बन गई। वो भाई साहब न्यू कहण लाग रहा, जिसी तेरी गेला बनी उसी मेरी गेला बनी। एक न्यू कह न्यू के काम चल रहा है, और वो न्यू कह बोला जड़े ताईं धकती हो धका लियो। तो ऋषिवर भाई स्याणा था, ऋषिवर बोला कि जो 96 जने पंडित जी है ना, जो आपने बैठा रखे हैं, इन्होंने तो धर्मशास्त्रों से, ग्रंथों से पढ़ के ज्ञान अर्जित किया है रामायण का। बोला, अच्छा। और बोला, ये चार है, ये तो इन चीजों से बहुत ऊपर उठ लिए। इन्होंने अपनी तपस्या से धार्मिक ग्रंथों में लिखणा रह गया, उस चीज को इन्होंने हासिल किया है और उस चीज का इन्होंने ज्ञान प्राप्त किया है। बोला, अच्छा, किस संदर्भ में कही महाराज ऋषिवर इन्होंने ये बात? तो ऋषि नू बोला, देखो, जो पहला आदमी नू कहता ना, अक भाई भुंडी बन गई, रावण सीता माता का हरण करके ले गया ना, तो रात नै कुटिया में राम लक्ष्मण बतलावैं हैं। तो लक्ष्मण कहे है, भाई राम, या तो भुंडी बन गई। बोला, अच्छा, बोले, उस संदर्भ में कही थी इसने। और ये जो दूसरा नू कहता ना, बोला, भाई, जिसी तेरी गेला बनी, उसी मेरी गेला बनी। ये जब ढूंढते ढूंढते सीता माता नै चले गए थे ना, जंगल में ढूंढे थे और सुग्रीव धोरै पहुंचे, तो सुग्रीव की भी लुगाई ठा रखी थी बाली नै। तो राम तो बोला, प्रभु, जिसी तेरी गेला बनी, उसी मेरी गेला बनी। बोला, अच्छा, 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 अच्छा। बोला, महाराज, जो तीसरा नू कहता ना, अक नू के काम चालै है। ऋषिवर बोला, बोला, महाराज, यो नू कह रहा था, अक जब सीता नै ठा के है ना, रावण लंका में पहुंचा, तो मंदोदरी का उठ गया छो। मंदोदरी बोली, नू के काम चालै, दूसरी की लुगाइयां नै ठा ल्याया तू, नू नी चाल्या करता काम। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बोला, अच्छा रै यो, बोले, यो के, जब वो राम नै लीतरे मारे, उनके राम लक्ष्मण की सेना नै चढ़ाई करी, हनुमान वगैरह नै चढ़ाई करी लंका पर, जब भाई रावण हारण लग गया, तो उसनै नू कही, भाई, कुंभकर्ण नै ठा ल्याओ। तो कुंभकर्ण के था, किसी आदमी का सुत्ता पड़ा था, नू बोले, यार, जितनी धकती हो धका ल्यो, क्यों ठाण लाग रहे हो? अर महाराज नू बोला, इन क्षण में ब्राह्मणां की दक्षिणा तो हो ली, इनको स्पेशल ट्रीटमेंट दो भाई, उनका 15-15 गाम इनाम है, अर भाई उनके पां धो धो पीवै। अर वा देखो भाई, कैसे में तुम चारुआं की जिसी उनकी सेवा हो, राम भी टूट के पड़ा है, ऐसा बरस्या भाई, तो के बेरा कद किसकी बावड़ जा। आज के भाई इसमें व्लॉग में इतना ही। आपको कहानी कैसी लगी और कोई कहानी आपने बतानी है नई, तो आप कमेंट करो भाई, जरूर हम अपने इसमें व्लॉग में लेंगे। तो आज के लिए इतना ही। चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और शेयर करें वीडियो नै भाई।